बीजेपी एमजीपी युती मात युती असताना मोगोच्या अध्यक्षाची पेडण्या जाहीर सभा झाली. 2027ची वेंचणूक मुखार दवरून जाल्ल्या ह्या सभेत मोगोन युती धर्म विसरून सध्याच्या बीजेपी आमदाराचेरूच खर आरोप केल्या. 2022चो मोगो उमेदवार राजन कोरगांवकाराच्या प्रचाराच्या माचेर दीपक ढवळीकर उलयतालो. आदलो मोगोचो आमदार मंत्री बाबू आसगांवकाराचेर ढवळीकरान फार काढलो. तोय सध्या भाजपाचोच घटक. त्याची ताकद कमी केल्या. कोणी केल्या? मोगो पक्षाच्या जे कोण निवडून आलेले त्यांनीच केल्या. नाले मोगो पक्ष आज बरे स्ट्रॉंग असतो. तुमचे प्रश्न आता खूप असतात आणि प्रश्न जे आमदार आले त्यांनी या प्रश्न तुमचे सोडवना. ह्या पक्षाचा फायदो खूप जणांनी घेतला. पेडण्यात कितले जणांनी घेतला तुमकां खबर आसा. पेडण्यात आज जो आमदार आसा तो मोगो पक्षान घडयल्लो हांगा येवन काम तो एका रातीत केलो. आम्ही बाबू काढलो. बाबू 2 वर्सांतूच गेलो. अशा लोकांक परत स्थान तुम्ही दिवू नका. तांकां घरा धाडा. प्रश्न खरे म्हणजे विधानसभेत मांडूंक जाय आसलेले आमच्या म्हणजे कित्याक जेणेकरून आमच्या पेडण्याची खरी वस्तुस्थिती कळटली तेचेर तुम्ही जरा विचार करा आणि सांगा. कारण आमकां डे बाय डे प्रॉब्लेम जातात. कित्याक बरेचशे आता आमच्या कार्यकर्त्यांनी तुमकां सांगलेले आसा कितें आहा टॅक्सीच्या बाबतीत म्हणा खंयचे प्रॉब्लेम अशें ना. लोक थोडे म्हणटात आमी हे हाडले ते हाडले. आमकां समृद्ध विकास करपाक जाय. पेडणे अजूनही मुक्त जावंक ना. कारण गेली 50 वर्ष जर तुम्ही बघितल्यात तर वास्को, मडगाव, कलंगूट हेच बशी येऊन पेडण्यास स्थिरावले. परत डिझेल भरला आणि ते निघून गेले. मी खरो निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचो कार्यकर्तो. 2017 सालान सांगलेले तुमका 2022 सालान लोकल खूप दिता आम्ही. तुम्ही तयारी केला. आम्ही लोकल भूमिपुत्र तयार केलो. पुढे काय झाले ते तुम्ही जाणार. पण मजगती 2027चे वेंचणुकेक मोगो भाजपा युती टिकली जाल्यार पेडणेचो सीट मोगोक दिवपा विशींच्यो चर्चा सध्या सुरू आसा. अशें जालें जाल्यार सध्याचो आमदार प्रवीण आर्लेकाराच्या फुडारा विशीं प्रश्नचिन्ह. प्रुडंटा खातीर मकबूल मागीमणी.